देखा मास्टर बजावत हन कौनो सावन के महीना में औरत अपने आदमी से मर्द से सामान का कमी होकर कुछ हो गल बा मंगावत हिया का मंगावत है मास्टर आओ बजा के तुम्हें हम मेहंदी मंगा द मोती झील से जाके साइकिल से ना लेकिन भाव में कहना है आयल सावन का महीना गोरिया लागलू हसीना तोहरे बबकट से हमरा से प्यार भइल जिया बेकरार भइल ना सोए नाक कान दुनिया सोए कान कान बलिया गोरी तोर कजरा से हमरा से प्यार भइल जिया बेकरार भइल ना सोए कमर कार धनिया सोए पाँव पे जनिया तोर मेहंदी से हमरा से प्यार भइल जिया बेकरार भइल ना सोहे दान रंग चुनरिया सोहे मात की टिकुलिया और तोर चुलिया से हमरा से प्यार भइल जिया बेकरार भइल ना देख के सोर हो सिंगार जिया भइल बेकरार तोरे बोलिया से हमरा से प्यार भइल जिया बेकरार भइल ना आयल सावन का महीना गोरिया झूला लगलू झूला यही सावन में हमरा से प्यार भइल जिया बेकरार भइल ना गुरुआ बिहार पक
कभी चिरंजू चाचा कजरी से प्यार भइल जिया बेकरार भइल।